अरे बाप रे बाप, कोहबर में राणो जानी हमरा के बैठैले बड़ी जा, यही चलते त सोचनी ह। बाप रे कब्बे के ई कोनो नहीं सन कहत कि हाँ कन्या खइबू कि ना खइबू। राणो जानी अपना बारे में पहले सोच ले तड़ी जा कि ये कन्या जल्दी बनाव हमरा खाए के बाटे। इतना बढ़िया लागता कोनो बाइसा ना नु तोप दे तनी के कोई चिन्ही तो पतो ना चली। बैठ के लुका के खाए के बा, कोई देखत नहीं के ना खा के नहीं तो देवे के बा। हाँ अरे बाप रे बाप, क्यों देखत नहीं के ना के देखत है हेने हेने के आवताटे। पहले चपर चपर खाए द। हाँ नैहर के हम मुड़ा चूसवा हनी, ई चूस चूसनी कि सब कोई हैरान हो जाला। हाँ लगता कि कौन समुद्र में घुसल बानी बुझाते नहीं है। राणो जनी खा तड़ी जा। कन्या हई बना दी है, कन्या 4 गो रोटी बना दी है। बड़का पपावे लगम ई नहीं खींचा कहत कि कन्या तू खइबू कि ना खइबू, तार पेट में दर्द बा कि ना दर्द बाटे। नैहर में रोज मारत रही हम खाही खाती, भौजाई हमार झोटा पेर पेर के रोज मारे खाए खाती। हम कहीं कोई कुछो कही तो हम कर देम। हमार पेटवे पूत भातार बा, पेटवे कराने जी गइल बानी। हम कबो सहे वाली बनी हो, कोई के बात है दुख दर्द कोई मर जाई दूधा रो लेबे नी तब दूसरा घरे जाके हम खाना खा लेबे नी। कोई कहला तेल निमक हमनी घर ना पड़ी तब हम दूसरा घर बनावे नी। घर में मछली बनल बा हम छोड़ दे, हो ये ना सकेला। अरे बाप रे बाप, ये कहा चला इतना बढ़िया से बना के रखले रही सन, मने पिघल गइल ह जब देखनी हता। कुछ कहा चोरा के मुड़ा खाए में मजा नु आवता। आज हमार करे जा हुकुर हुकुर धुकुर धुकुर तनियो सिना चनी काहे से कि आज मुड़ा खा ले बानी। कॉल बाजता, अरे दादा कॉल बाजता हो दादा। कोई आवत नहीं के ना, वैसे का कोई आई तो होनी है तनी ताके यानी थोड़े ताके। पकड़ाई तो पकड़ाई, कोई पकड़िए क्या करी। जरा चाहत रही ओकरा के खाल गोनी, चोरी करके मछली खाता नहीं। अब का चाहिए खाए खातिर कोई कही हमरा के मर्डर कर दे तो मर्डरो कर दे। अरे बाप रे बाप, मने नहीं खबर एगो और मुड़ा देखले बनी आँखी में धसल बा, चिमकी में बांध के आ मुड़तारी टांग दे। हेलो काजी का होता? कनी के फुआ जी जा तनी कुछ लिया दिया ना वहाँ के ना केहू नहीं के घर में कुछ नहीं के देत त काहे नाइन और कन्या घर में आइल बिया आय आ नाइन और बिया लड़का के भइल बाटे त का फुआ जी एगो लुगावा से गइनी आ चाहे नाइ ती मटिया करे ओ दिन कैसा लागित बताई। हाँ तो मने का एगो 500 के लुगा नहीं खेरौरा सबके जुड़त। हाँ मना जेबे ओकरा से मांगे लुगा काहे ओकर नैहरवा से ना आइलो, ओकर मतरिया ना कहले कनियावा के हाँ होला है फुआ के हाँ है मौसी के है गोतनी के हाँ बता के ना विदा कलई हन। हाँ तो कह दी चुलफुकन भी फोन कह के अपन मेरा के कह के दिवा देस। हाँ
हम ना देब अपना में से, हमार लड़का के बियाह ना भइल हटे, ठीक ना। आ तो गोटिया पट्टीदारी के बियाह शादी होगा तो गोटिया पट्टीदारी समझो, हमरा नहीं के समझे के। भौजी ए भौजी ठीक बा रखी। अरे का करत हो का जी? अरे हे जा फोन से बतिया दई ना जाके विदाई विदाई करवा देला। विदाई का लाई बताई कि फुआ के एगो साड़ी उड़ी ना चाहेला। तो जा जौन होई तो अपन देखो समझ का देओ बका ले कनियावा के ई ना कि कनियावा से गोड़ लगाई फुआ खाती आवेला साड़ी तो कनियावा के नहीं के पूछात के एगो साड़िया दे दी फुआ के। आई ऊ का जानते ना ना बिया जा तू समझाओ कि का दिया ला का लिया ला। हे तू तो बटड़ू हे जा तारा विदाई करावे के तार तू न पते बाड़ू। चल चल बू। अरे बिट्टू या कैसा चलत है खपड़ा पेन के खपड़ खपड़। हो भैया हो बतावा हो नया नहर आइल बड़ी अब मुड़ा चूसत है तोहरो समझदारी नहीं खे तनिको के मुड़ा चूसता के चूसत तहर मेहरारू चूसत और के चूसता तू चूस हम मेहर मुड़ा चूस दिया। चुप रहना भौजी तहर हमेशा मजाक लोगल हम सीरियस मूड में ने बोलत भैया अब क्या माता ने ओनी सब बढ़िए बिया अब तू कहत मुड़ा चूस दिया। तू तो भाई एकदम बुझाता भकुआइल बड़ा वैसे बा खलवाड़िया छोड़ाओ ना मुड़ा चूसती त खाए न खते तू भैया ले लॉलीपॉप चूस ल ना। अरे भौजी हां कने में के बलिए न चले ज्यादा बोलबू तो जान तो ले ल का देख हां भौजी पसंद बा द नचबू काहे के। हां तू पूरा का सिखत रह तू जा कहिया चूचे विदाई करवाओ लो। कैसन विदाई हो हैं बोला ना तनी कैसा ई कितना लड़तिया हो का लड़ा तनी जहां जइया न साजे जइन भोरे अगला कहिहन। आई हो रे तू तो निमन बाड़ू न निमन रह चुपचाप रहल तारा ले बोलत नहीं के बोला मत बुझाई ताले के बोले जाता बोलबू तो कहम ना तारा ले बोले गनी हो उ कहतो कि मुड़ा चूसती है एथी करत तो मुड़ा ना चूसी। जब तू चूसला काहे नहीं रहू नहीं तो चूस जा जैसे मुंह ना बोली तुर मत बोलाई जाए काता लड़े के सिसी काहे का संस्कार दल बड़ो अपना मेहररुआ के का का संस्कार दल बनी हम संस्कार बैठे नहीं हो रहा बड़ी तो ऐसे संस्कार लेके आइल बड़ी हैं तू सब हड़िए झूठ क द हम जाके पूछत न बानी कि अरे सही बात है गलती बात है। अब जाके पूछबा सब कान कर देली तब जाके पूछबा कान तुम्हारे ना पूछी छोड़ दिनु तो पूछा चाहे ना पूछा हमारा का मतलब तहार न इज्जत जाई हमार काम तो कुछ किन के खा ले। ठीक है हम जाते इज्जत का जा लइकन से धरात का भी की इज्जत जाता। हां तो तहार तो इहे न समझ में आवता कि लइकन से धराते तू तो उही में खाली रहेलू जे जैसन रहेला सन सोचेला बुझाई ले बड़ा निक लागत रुनु दूध का दवा बड़ू खेलवाड़ी सब पोलावा खोल दे अभी बस जुड़ा बुझा दी पोलावा का खोल का खोल जाना तरू खोल दे ना तो डर का लागत हमरा लगा के डर हमेशा हमरा मुहे ना लागत बुझाई ले ना तो काट के गुड़िया के फेंक दिहन अभी हो जान जइहा ते खेलवाड़िया के जतने छिपा के रखल बनी न ओतने फुटुर लड़ते जानते कि कोई जानते नहीं खे कहब ना न तो यौरी आगे मुहे बढ़ल चल जाई लड़की एकदम इज्जत हमर मत के उतार के रख दी। हमने से निकला था का हो का कहियो से कराही में सुननी है कि लड़की हमार कहत या कि मुड़ा निकाल के भौजी भाभी खाताड़ी कैसन घर के रीति रिवाज बाटे बताई हम खइबो ना कैलन या सबके बुची जी तो ऐसे झूठ सच लगैले बनी इहो से कहनी है यहाँ के हमरा के बोलत रही हमार तबीयत खराब बाटे हम जातनी मुर्गा मछली चोरा के खाएनु बताई नए नहर कने बानी हम एक सुबह के काम धाम करत नहीं हम अभी चोरा के खा लेनी तो हमार पता लगा हम पूछे के पड़ल हमारा कि काहे माने मांगे के ना होता रहा हम देती खुद है काहे कि हम उतरले बनी बेटी पतो होता हम जानता नहीं नु हम देम ना खाए के तारा के तो तू काट के काहे खइलू कितना घर में सब केहू बेदिया डंका लाहे वाला बाटे बताई हम खइबो ना कैले हम चूल्ही तर अभी तक गइबो नहीं कि सब कोई को खिया हुआ के हम घर में खुद बैठल बानी बुची जी कितना झूठ सच लगैले बानी हां खइती तो सब कोई देखित ना परिवार बा अब तो कहलस तो हम जब पूछता नहीं तारा से तभी कांच कुवर बानी वहां के कह दी इतना ना उड़े के ना तो ससुरवा जाइम नु तो छुए के छोड़ दियसन माने कैसे तू जानत कि छू के छोड़ दिया सा काहे नहीं जानत ई बताई कैसे हां हेतना अभियो भौजाई संगे करत नहीं हम नहीं के बोलत एकरा मतलब ई ना नु देखले बिया खुद हमरा ले कहतिया सब उनकर जूठा सब कोई खाई काट के खाताड़ी कहतनी हां हाँ तो उहे के खइले ओख में चलता बिना नहर बानी सोचा तो कम कि कोई संग भौजाई ना बोलियन हम ही अपने अपने बोझवा उनका पर थोप दी ही अभी हमरा ले जन बतिया कहली त हम सुननी तो बोलाई बुची जी के हां जी बोलाई दीदी जी ऐसे है वहां से कहतनी कि वो मछरिए खइले बाड़ी हैं हां औआ के हमरा से पूछतनी कि तू मछरी खइले बाड़ी हम कहां मछरी खइले बानी एक सुबह के उठ के बनावतनी हम अभी मछरी चोरा के खा लेतनी हां काहे हमर पेटवा में उठू का खौलत रहे कतना झूठ बोलतड़ू हो आंखी के देखल तू कैसे दो दावत तड़ू तू नहीं खइले और रानी बिया बोला ना तनी
हमारा ला चुतिया बनी हो दोसरा के हमरा के ना बुझाइले ए बुची जी देखी रउआ खात रही हमरा से कहनी है कि ए भौजी हम खा ली हम कह देनी है कि खा ली ही एमे हमार गलती कवन बा बताई सुना तारा के कब कहनी हम खाली हो हैं ना कहनी है ए हम जा तनी कपड़ा पसारे त देख कोई के मुड़ा खताड़ी हैं के करले पूछ के खइलू हो चुप रही रउआ सबके घर के इहे रीति रिवाज बाटे हम नहीं बोला तो ये भर घर में एको बिना रहत नहीं जा बाते आज तो कल हमरा के लुलु कुकु कइले बानी जा रउआ सबके कइला से छोड़ दे में तो सही में हम अपन महतारी के कहत रही कि जवना घर में काच कुहर न धोई माई वो घर में हमरा के बियाह मत करिया हम जानत रही कि रउआ लेके उठम ते जानत रहू ना कि लूर लक्षण हमरा ऐसन बाटे त कोई ना सही यही से कहत रहू तहर माइयो जानिए गोलन के जैसन बियाह सन खोजतिया जान गई नहीं जाना कि हम खइले बानी त का करी बन पटी वाला बोलाई पिटम जा गांव घर में बहन पार्टी नहीं खे के मतलब कि समाज के चुप न रह माई तू सहार ले दिया डोम के काहे से मुहा के कोखिया से बेटी जन्मल बिया जाना त नहीं दरद कि हम केहू के बेटिया हनी रउआ का जनम हां का जनम रउआ ना शादी ना बिया जतने शहर भी ना उतने डोम लेके जाई जन ले उतना न सहार जाई जाके अब हम ही जाए घर में आई हो रमा चल मैं चल काम मुहला बेरे खाइए ले बेरे त आई हो रमी सत भतरी होई जवना गरी नु जाई जात हुई कॉलेज नु त एको बेटवन के ना छोड़े बेटवन का मास्टर है के आर पार कर देत होई